नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के हिट मशीन के सारी लाल यादव और काजल राघवानी जी के बारे में, जिनकर सुपर डुपर हिट फिल्म, बहुत चर्चित फिल्म लिट्टी चोखा आप सब अब अपना टीवी पर और अपना मोबाइल फ़ोन पर देख सकतानी। जी हाँ, ये फिल्म जौन बा भोजपुरी सिनेमा टीवी चैनल पर चले वाला बा 18 दिसंबर शाम 7 बजे। जी हाँ, वर्ल्ड टेलीविज़न प्रीमियम के दौरान ये फिल्म के टीवी पर पहला बार चलावल जाई। 18 दिसंबर शाम 7 बजे लिट्टी चोखा फिल्म खेसारी लाल यादव, काजल राघवानी और भी बहुत सारा स्टार आप लोगन के नजर आई हैं। डायरेक्टर पराग पाटिल और प्रोड्यूसर जोन बाड़े प्रदीप कुमार शर्मा बाड़े, आप सब जानते बानी। बाकी आप लोग यो जानते हो हम कि टीवी पर कैसे देखे के बा, मोबाइल पर कैसे देखे के बा। अगर ना जानत बानी त मोबाइल वाला जोन वीडियो बा उ हम पहले बना चुकल बानी, उ आप लोग जाके हमारा चैनल पर खोज के देख सकतानी। और टीवी पर आप लोग देख सकतानी भोजपुरी सिनेमा टीवी चैनल पर 18 दिसंबर शाम 7 बजे। तो तैयार रही और खूब इंजॉय करम, खूब देखल जाए फिल्म। और बहुत ही सस्पेंस वाला फिल्म बा, तो हमरो देखे के बा, हमहू देखम, आप सब भी देखम और खूब इंजॉय कल जाए। मिलम अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।